नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कल हे 2 तारीख यानी 2 मई, और 2 मई को भैया बिल्कुल एकदम बवाल पिक्चर आने वाला है, गुइयां 2। का कहना चाहू भैया, अभी हमन टाकीज के लिस्ट देखे हन, तो हमन देखेन कि जो पिछला मूवी आय रिहिसे सुहाग मूवी, जी। ओखर थिएटर जो ओला मिले रिहिसे 70 मिले रिहिसे, लेकिन एखर जो है 59 है, एक कम 60 है, मतलब 11 है। का देखो मोला आप मन? ऐसे लगथे कि रेड 2 जो फिल्म आत हे, ओकर ज्यादा से ज्यादा सिनेमा घर वो लेवत होही रेड 2 हा। हाँ। तेकर सेती एमन ला 8-10 के फरका पड़े होही। और रही बात बवाल के, तो बवाल तो कल पता चलही, आज तो पता चला नहीं। काबर मैं देखत हूँ दो तीन जगह बुक माई शो यहाँ वहाँ देखा, कोई बहुत ज्यादा मोला समझ नहीं आइस हे कि बहुत ज्यादा बवाल है। बिल्कुल। कल 12 बजे ही समझ में आही बवाल है धुन नहीं है। ये बात तो है बिल्कुल भैया। अब काबर के जोन हिसाब से मोहित साहू जी ह कतना भव्य ट्रेलर लॉन्च करिस हे, लोगन मन ला अपन ओर आकर्षित करे के कोशिश करिस हे, और लगातार हमन देखेन ओखर इंस्टाग्राम में चाहे वो अलग सोशल मीडिया प्लेटफॉर्म में लगातार प्रचार प्रसार करिस हेबे। बीच में थोड़ा सा डाउन भी होइस हेबे, ओखर बाद ओखर वीडियो घलो आइस हेबे। का देखथो प्रचार प्रसार अउ कल के कुछ नहीं, अपन जो अनुभव, अपन जो नहीं, ठीक है, मार्केटिंग कोई भी चीज के बहुत जरूरी है और मार्केटिंग के मामला में अच्छा चलत है। ये बात सही कहा था कि बीच में 2-3 दिन ऐसे लगत रहिस हे कि हाँ। कैसे शांत है। कई जन भी मोला बोलिस, "यार, ये मन कैसे कुछ दिखत नहीं है।" जैसा मन पोस्टर के एक वीडियो बना रहे हैं मैं वो कोई, तो बाद में देखेन दन दन पोस्टर लगना शुरू होइस। तो बीच में 1-2 दिन ऐसे लगिस कि शांति हो गई थी, लेकिन फिर तूफान की तरह मन आगे बढ़े। और मार्केटिंग जरूरी है, कोई भी चीज के प्रमोशन बहुत अच्छा ढंग से होना भी चाहिए, वो करत हे मन, कोई बुराई भी नहीं है, अपन चीज ला बहुत ज्यादा दिखाना भी चाहिए। लेकिन का होना ये अब कल चलही पता, वीडियो अब आज डालू आप मन कल डालू, लेकिन पिक्चर तो नहीं, नहीं, वीडियो तो बिल्कुल संगवारी हो, वीडियो तो आज ही जाही। और अच्छा। बाकी कल जो है, कल जो का है माहौल है, हाँ, हाँ। पूरा ये दिन भर के पूरा अपडेट जो है वो में जाही श्याम टाकीज में। जी। बिल्कुल सुबह से मैं भी लगे रहूँ और आप मन ला अपडेट देवत रहूँ। और आप मन बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, सब्सक्राइब करो। और यहाँ एक और बहुत बड़े बात मैं बात करत हूँ भैया अमलेश नागेश के, काबर अमलेश नागेश पूरा करता धरता है, पूरा ओखरे नाम से पिक्चर आवत हेवे, चलत हेवे। और कल देखना दिलचस्प होही कि का आथे कि नहीं आए। आप मन ला का लगथे? आप मन के भविष्यवाणी, नहीं, प्रेडिक्शन मोला का है? प्रेडिक्शन जो हिसाब से माहौल है, मोला तो बिल्कुल लगत नहीं है। हाँ। काबर के ओकर स्टोरी वगैरह भी देखत हूँ मैं, हाँ, इंस्टा में तो कोई दूसरा टैग वैग करथे, तेला वो डालत हे। अपन तरफ से एक भी वीडियो डाले नहीं है। आमतौर पे वो वीडियो डालथे कि संगवारी मोर पिक्चर आने वाला है, यदि वो व्यक्ति एक दिन पहले तक नहीं बोल पाए है और कल हाँ। फिर आही तो मोला लगत नहीं कल आही करके। मतलब कल आ भी जाही तो भाई आज जो अपील करतिस अपन फैंस मन ला कि भाई मेरी फिल्म आने वाली, मोर फिल्म आने वाला, अपन देखो, तो वो तो करबे नहीं करे हैं। बिल्कुल, मतलब अमलेश नागेश जोन बात बोले हे, जोन वीडियो जारी करिस हे जनवरी में, अपन बात में अडिग हे, अडिग हे वो बात में, वो लगत हे कि मतलब वो कल भी हाँ, ये बात तो है, हमन कहात रहेन कि भाई के एकर वो स्टंट रहिस हे, तुरंत ये आने वाला है, हाँ, गुइयां के साथ आज ये, लेकिन ये मानना पड़ही कि अपन बात में अडिग तो है। अडिग है, हालांकि वीडियो ला हटा दे हे, प्राइवेट कर दे हे, काबर नहीं जानो मैं, हाँ। लेकिन अपन बात में अडिग, ये बात तो है। बिल्कुल अडिग है। हमन देखत हन इंस्टाग्राम में ना कुछ डाला यदि वो अवैया रहतिस ना तो आज से हल्ला हो जातिस। आज से हल्ला हो जातिस। काबर के कल तो खैर जो होना है होना है, आज ओकर बहुत फर्क पड़थे। एक दिन पहले यदि वीडियो जारी करतिस, संगवारी हो, कल मैं 12 बजे प्रीमियर में, 9 बजे प्रीमियर में मिलूं। हाँ। एला बोलतिस तो फिर एक माहौल बनतिस। माहौल बनतिस, गजब माहौल बनतिस। जी, जी। अमलेश नागेश के बिल्कुल, और जोन वो वीडियो करे रहिस हेबे, तो अब एकर बारे में थोड़ा से बात कर लेथन भैया, ट्रेलर के बारे में। देखत हन, मतलब एकदम दो तीन झन ये भी बोले कि साउथ अब भूल जाओ, जोन है छत्तीसगढ़ी के जोन एक्शन है, छत्तीसगढ़ का जो सिनेमा है, यही ला देख के आप एकदम नवा देखो, ऐसे है कि मैं एक बात साफ बोलता हूँ कि एक्शन के बारे में आप साउथ से मुकाबला नहीं कर सको। साउथ अतना एक्शन दिखा चुके हैं कि अब यहाँ के जतना एक्शन बना ले, मोला नहीं लगे ओकर कहीं आसपास भी ठहरी। बिल्कुल। तो एक्शन के मामला में आप मन कुछ नहीं कर सको। आप ठीक है कि कंटेंट का दे सकत हो, कैसे छत्तीसगढ़ी टच ला दे सकत हो, कैसे छत्तीसगढ़िया मन के दिल ला छू सकत हो, यही चीज रह गई है। एक्शन वो सोचू कि एक्शन के भरोसे हमन कर लेबो, तो साउथ में बहुत जबरदस्त एक्शन हमेशा देख चुके हैं भाई, बिल्कुल। ओकर मुकाबला तो कोई है ही नहीं ना। हम यहाँ वही बोलत हन, एक्शन नहीं, लेकिन स्टोरी में दम होना चाहिए। मेन बात बिल्कुल ठीक है, अब वो कल समझ में आही, कल समझ में आही। बात वही है कि नशा से रिलेटेड मामला है, हाँ, तो वही ऐसे लगत हे नशाखोरी से, वो जो गुइयां के जो पार्ट 1 रहिस हे, वहीं से हो सकता है आगे पीछे कहानी जो भी रही। तो ऐसे बहुत कुछ नया चीज तो मोला समझ नहीं आत हे, लेकिन एमे जो एंट्री दे हे भाई दिलेश ला जो हिसाब से प्रेजेंट किए जात हे, जो हिसाब से भव्य प्रकाश अवस्थी के जो चेहरा है, अनिकृति जो अलग टाइप के बिल्कुल दिखत हे, तो कुछ सस्पेंस भी कुछ रही ऐसे लगत हे, देखे में मजा आना चाहिए। तो मैं यहाँ बात करूँ बिल्कुल प्रकाश अवस्थी के, काबर कि प्रकाश अवस्थी अभी दो तीन ओकर पिक्चर भी उतना चल नहीं पाइस, जोन उम्मीद रखे रहिस हे, मोर बीबी वाईफाई हाई फाई करके जो पिक्चर आ रहिस हे, बहुत तगड़ा प्रचार प्रसार करत रहिस हे, लेकिन जो वोला जो चाहिए रहिस वो नहीं मिल पाइस, चल नहीं पाइस पिक्चर ह। यहाँ प्रकाश अवस्थी के अलग रूप, मोर छइयां भुइयां में भी वो एक इंस्पेक्टर के रूप में नजर आए हे और यहाँ विलन दिखत हेवे। का कहना चाहो प्रकाश अवस्थी के नहीं, बारे में? देखो, हर व्यक्ति ला ना अपन एक्टिंग के जॉनर ला थोड़ा आगे बढ़ाए ल पड़ी। हर समय आप गार्डन में हीरोइन के साथ गाना नहीं गा सको, एक समय रहता है हर चीज के, वो समय निकल जाथे। काबर भाई, आपके यूथ, आपके ज्यादा से ज्यादा देखने वाला यूथ ही रहथे, तो यूथ कनेक्ट नहीं हो पाही ना प्रकाश अवस्थी, चाहे करण खान हो, ये मन दोनों एक उम्र से इतना आगे बढ़ चुके कि मतलब रोमांटिक और एकदम टिपिकल रोमांटिक सीन में तो मतलब कर भी नहीं पाए, मजा भी नहीं आही। तो हर कोई ला अपन, जैसे भाई अक्षय कुमार है, शाहरुख खान है, एकर मन के तरीका बदलत जात है। एकर मन के आप बॉलीवुड में देखो रोल तो मन चेंज हो गए। तो यहू मतलब अपन नया तरीका कुछ सोचे ल पड़ी। प्रकाश अवस्थी बहुत अच्छा काम करे हे कि कम से कम एक अपन आवारा से बाहर, तो अपन कंफर्ट जोन से वो बाहर निकलिस। बिल्कुल। तो पब्लिक ओला जानथे तो पसंद करही, मोला भी ऐसे लगथे कि देखना चाहिए। बिल्कुल, तो ताबिर भैया, अउ कुछ आप मन के कुछ कहना चाहो कि बस अतने खत्म करथन आज? नहीं, मतलब अभी बहुत ज्यादा माहौल लगत नहीं है गुइयां 2 के। तो अभी ज्यादा और कुछ मोला ऐसे लगथे कि सवेरे कुछ अच्छा हो जाए, कल अच्छा माहौल बन जाए। ट्रेंड में भी देखत हूँ ज्यादा, बहुत ज्यादा भाई, असल में का रेड 2 भी बहुत ज्यादा ऐसे पिक्चर नहीं है कि एला प्रभावित कर दी। थोड़ा बहुत रही वो, हाँ। थोड़ा बहुत रही। ट्रेंड में ऐसे चर्चा है कि रेड 2 जो है धीरे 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 अपन सरवाइव करत रही। तो ऐसे में अब कल पता चलही कि का एकर ओपनिंग लगथे, और ओपनिंग से भी कुछ नहीं होना है चंदू, मेन आपके तय करथे सोमवार। सोमवार। सोमवार बताथे कि पिक्चर के दिशा और दशा का है। ऐसे नहीं कि सिर्फ शुक्रवार, शनिवार, रविवार, 3 दिन में इतना तो नहीं आ जाए कि व्यक्ति के खर्चा निकल जाए पूरा। मान लो 1 करोड़ भी आथे तो 40 लाख के आसपास ही, 40-45 लाख रुपया प्रोड्यूसर के पास आथे। बिल्कुल। तो 3 दिन के हिसाब से हम नहीं सोचन, हम एकर असली जो रिव्यू रही सही मायने में गुइयां 2 के, वो मंडे के ही समझ में आही। भाई चलो, कल ओपनिंग की उम्मीद, हम शुभकामनाएं देथन, हम ओपनिंग की उम्मीद भले ना हो, का होही भगवान जाने, लेकिन हम शुभकामनाएं देथन कि ओपनिंग जोरदार लगे, मस्त, शुक्रवार जोरदार जाए, शनिवार जाए, संडे जाए। एक असली जो कंटेंट का है वो तो कल रिलीज होही, तब समझ में आही पिक्चर का है कैसे। बिल्कुल। कोई तो मोला बता दे, पार्ट 3 भी वो मन घोषणा करने वाला है, 2 जैसे अब पिक्चर खत्म होही गुइयां 2, नीचे पार्ट 3 लिखा जाए, ऐसे मैं कहीं चर्चा में सुने हूँ। बिल्कुल, गजब। अभी कितना सच है तो कल ही पता चलेगा। बिल्कुल, कल पता चलही, वो पार्ट 3 आत हे, एक नवा जानकारी ताबिर भैया हमन ला दिस हे, तो कल ही पता चलही पिक्चर कितना बवाल है और कितना बवंडर आने वाला है। फिलहाल आज रायपुर में तो आ गए बवंडर, अब कल के देखे लगही। और बिल्कुल संगवारी हो, आप मन चैनल में बने रहो और हमन लगातार अपडेट आप मन ला देवत रहिबो। जोन जोन जानकारी आगू आही, सबले पहले आप तक सटीक और एकदम विश्लेषण। ऐसे नहीं है कि कोई फर्जीवाड़ा टाइप फर्जीवाड़ा जवाब हम बिल्कुल जवाब नहीं करे, हमन जो सच है, जो मन में आए नहीं बोलन। बस जो सच है वही ला आप मन ला दिखाबो और वही ला आप मन ला बताबो। तो अभी बर अतने, ताबिर भैया, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो हम दोनों जन ला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।